झारखंडी जोहार साथी मन, मैं कृष्णा रौरे देखत ही अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। तो चलो साथी मन, रौर मन से जाने के चाहती कि रौर मन जगह इतना कहनी मन और आठ गो आधुनिक कहनी मन कर सब चीज के रखल जा है, मुदा रौर मन इस सब से तैयारी कैसन करत ही, इके कमेंट करके बताब रहो रे मने। रौर मन के कमेंट कर इंतजार करब। एहो नहीं आई हमरे जे नागपुरी ले जे चर्चा करत ही, उकरे में आई जे चर्चा करब। एक चकता रौदा है, मुदा देखू हमरे मने नागपुरी विषय जे है, जे जैसे सीजीएल ले है, खंडगा में गद्य साहित्य के जे चर्चा करत ही, जे एक नंबर में नागपुरी लोक कथा रहे, जेके हमरे मने सब चर्चा कर चुकी। मुदा आज हमरे खंड ग में ही देखब, हमरे शिष्ट साहित्य में जे दूसर नंबर में आहे, कर में आठ गो नागपुरी कहनी मन के चर्चा करब। सेकरे में आज हमरे एक चकता रौद कर चर्चा करब। एक चकता रौद कहे के माने आहे, यहाँ कर रौद से कोनो आदमी कर जीवन के जोड़ के कर में एक चकता रौद कर जे लिखोइया प्रफुल्ल कुमार राय आहे, से अपन कहनी के मुद बनाए के लिए लागल है कहू तो। मुदा देखू, ई कहनी कर मुद जे पात्र है रंथु सिंह, और कहल जाए कि इकर घरनी जे those ब्याही या दूसरा ब्याह करके लाइन रहे केसर। तो चलो, इसने मजेदार कहानी के आई हमरे नागपुरी ले चर्चा करब, जे शिष्ट साहित्य ले आहे। अब मुदा एकर में पूछ नखे शिष्ट साहित्य के कहल जाए और इसन कोनो नहीं पूछे, मुदा शिष्ट साहित्य में आठ गो नागपुरी कहानी मनकर चर्चा आहे। तो एक चकता रौद जे रौन मने पढ़त ही, वो प्रफुल्ल कुमार राय कर लिखल जे बुक किताब आहे कहूँ, एक चकता रौदे से लेवल जाए। और एक चकता रौद से दूगो कहानी आहे नागपुरी में रौरे मन के सीजीएल ले जे आठ गो आधुनिक कहूँ तो आठ गो कहानी बना है, उकरे में एक और इकर है बिंझिया, एक चकता रौदे किताब से है और एक शारदा प्रसाद शर्मा लिखा है। मुदा देखू, हमरे आज जे मजेदार कहानी के चर्चा करब नी, उ का है के एक चकता रौद कर में बाजार पेठिया कर कहानी मन के लेके बहुत मुद चीज के चर्चा कर है कि एक बुजुर्ग आदमी कहल जाए, ढेरे उम्र हो जाए रहे, से एगो जवान जनाना से जे बियाह कर रहे, उकर दुख के एक चकता रौद से तुलना करके बताए के कोशिश कर रहे। चलो, चर्चा करल जाए। एक चकता रौद प्रफुल्ल कुमार राय कर लिखल बहुत मुद बेस मजेदार कहानियां है। घोड़ी कर पाछे पाछे कांधे पे छुआरी, यानी बोल रहा है घोड़े के जो पीछे पीछे कान में लिए हुए पीछे पीछे, मुड़े फेटा और हाथे सोटी ले ले पेठिया निकलने रंथू सिंह। कहत हैं कि मुड़ में फेटा बांध के और सोटी के ले ले या पेठिया निकल बाजार निकल रंथू सिंह, जे ई कहानी कर मुद पात्र है के हके रंथू सिंह हके। एक धौ छोर घरे आगे आगे तनिक नरटी के गुराए के घर बटे देख ले। अब क्या का कहते कि एक धौ का होलक कि अपन यहाँ कहते छौर धने कर के अपन तनी नरेटी के यानी गर्दन के घुमाए लेना, अपन घर बटे देख लें। ढाबा कर कोना बटे तनी रौद कर टुकड़ा पहुंच रहे और भीतरे ढुके दूरा के उकर एक चकता कोना कोनी ढाइप रहे। अब यह कहत है कि ढाबा कर कोना घर कर जे रहेला, बाहर ऐसन ढाबा रहेला, हुए एक टुकड़ा यानी तनी सुन का कहते धूप पहुंच रहे और वो भीतरे कर ढुके के बेरा हेने से होने कोना कोनी में वो ढापले रहे चारों दम से कहूँ और दिखत है। जाड़ा कर दिन आहे, कलवा खाते खाते कहावत है साइन जो कलवा कहे के मने दोपहर कहू, 12 बजे के बाद जे खाना खाते, उकर खाते का होला, सूरज दक्षिण से पश्चिम हो जाएला, यानी कहल जाए तो सूरज डूबे लागेला। मुदा देखू, छौर कर पेठिया डहर सोझाल है, छौर होलक सीधे डहर बटे पेठिया यानी बाजार चलक लागल है। गोटे घोड़ा डाँड़ में गोड़ा डाँड़ में कहू, गोटे गोड़ा डाँड़ में राहेर एखनो रहे। गोड़ा यानी गोड़ा के खेती जे करे ना धान कर, हुआ राहेर लागल रहे, एखनो रहे। अब तनी मनी फूलो फलत रहे। अब जे लागल रहे राहेर, उ फूलतो फलत रहे। घोड़ी चलते चलते राहेर के लुमैर लेवे और लगाम रहलो हो तनी मनी के रबैस लेवे। अब कहत है कि घोड़ी चलते चलते का मुंह से लम्हर लेवत रहे और अपन मुंह में ले लेत रहे। केतनो लगाम के खींचले का हो, वो मानी रविसिए दे, यानी धरिए ले, खाइए ले। रंथू सोटियाए, मगर से बेरा उ घोड़ी एक करे लहिस देवे। अब रंथू खाइक नहीं देव खोजते, केकरो खेती करला है, तो जिसे सोटियाए के मारे के कसे करेला रंथू मारेला, तो अपन दूसरा दने का होवेला, लवैस देवेला, नहीं कहू तो कैसे देवेला। तनी सुन अगवाए के रंथू सोटी के लेंगा कांख में चिपलें और भतखैया हाथ से बटुआ से खैनी निकलाए के रख दे और कर ले। अब यहाँ कहत है, तनी सुन अगवाला, आगे बढ़ी गेलै। अब बाया लेंगा हाथ, यानी बाया हाथ के कांख में, ऐसन कांख कहे ना, हुआ सोटा के धरला, सोटा ने डंटा के धरला और दहिना बट से का करला, भतखैया हाथ से कहू जे दहिना हाथ कहू भतखैया हाथ, यहाँ से बटुआ के निकला ले, जे खैनी रखे ना, खैनी के निकला ले और खैनी के रगड़े लागले। डहर में और बजरिया मन जात रहे, मुदा बहुते बजरिया मन बाजार तो जाते रहे। मन मनसा सुखू कर धांगर एकने लुगा भार के बहुते सलाम गंजू कहते लहसते पार होलक। अब यहाँ बताते कि मनसा सुखू कर जे धांगर रहे, उकर लुगा के, यानी कपड़ा कर भार के बो है और इके का कहते, सलाम गंजू, यानी सलाम गंजू कहत है, नमस्ते कहत है और लहसते, यानी दिनों दने आप सलप होत है, बहंगा बोहत है, पर सीधे चलत है। रंतु कहले, निके रह कहले। अब रंतु कहते, अच्छा से रह, ठीक है रह। कई झन जनी मन ओड़िया नचुआ बोहले गठियाते डहर चलत है। कई झन, यानी कयो गो जनाना मन का करत है, ओड़िया मन के, नचुआ मन के धरे के बोले और सीधे डहरे डहर, डहर माने रास्ते रास्ते बोही के जात है, जिसमें बजरुआ जाए ना। दिन दुनिया कर बात, छुआ पुता कर गोइठ, तले जनी मरद कर गोइठ। गोटे के मुर्गी नचुआ से मुड़ बहराए के कोटकोटाते रहे। अब यहाँ कहते, दिन दुनिया कर जे बात करते हैं, छुआ पुता कर बात करते हैं, जनाना मरद मैंने अपन में बात करते जाते हैं। वह बेरा एगो गोटे मुर्गी नचू से का करलक, मुर्गी निकला ले कोकरोच कोटकोटात है, जिसन कोटकोटा ले और मन जानी ला। खैनी में ताल ठोई के जैसे ऊपरे मुंह करके रंतु फाकले, तो हड़बड़ाए के फाटक से एक ठो छींक उनके होलक और चले के सुरता करते बेड़ाए गेल। अब का होला, खैनी के ताल ठोक लेलक, ता हाथ में रगड़ किसन ठोके ना, उसने ठोकलक और मुंह में ऊपरे कर के फाकलक जैसे, तो ओकर पगड़ाए गेलक और सीधे नाक से का होलक, ओके छींक आलक। ऐसन छींक आलक कि चलते चलते डहर बेड़ाए गेलक। इसनो रोड मने छींकी ना तो कैसन हेने ओने घूम जाइला, उसने हो गलक। उम्रो अब सिराए रहे उनकर, कहक माने उम्रो सिरात रहे, बूढ़ा हो चिक रहे। खाली सोझे कर एक ठो दांत दिसत रहे, सोझे दांत कर मुंह करे के देखब, एगो सोझे एगो दांत दिखत रहे। मुदा ऐसे तो दूसरो बट दांत रहे ओकर, औरो दांत मर रहे, उतना बगरा ओट के उ नी ढापत रहे। जे चलत रहे चलते रहे और पहले तो औरे ढापत रहे, मुदा अब ढापते नहीं रहे कहू। ए ठीक, अब ठीक देखू, मजदतिया या एगो दतिया नहीं रहे, बीच कर मांझे कर एगो दांते नहीं रहे, ऐसन कहत है। आगे तो बथा में पीरा नहीं रहे, मुदा अब तो जाड़ कर कनकनी में बगरा कनकना है। कहत है यहाँ, आगे तो बथा कहे न, पहले तो कोनो दर्द उरद नहीं रहे, मुदा लेखू का होय कि अब जैसे जैसे जाड़ आवते, ठंडा आए गेलक, तो कनकनी होलक, कनकनी होलक तो बगरा दर्द होते, बथत है। उनके याद होलक, बछर 10-12 आगे गोटेक दांत के सोन पतर चढ़वा रहे और अब सोन पतर कहू एखनो केसर कर सिंगार पेटी में है। कहत है, ओके याद भी है कि 10-12 साल पहले, बछर माने साल पहले, एगो गोटेक दांत में सोन पतर या सोना के पानी चढ़वाए रहे। उ अब अखन का है, उ केसर कर सिंगार पेटी में एखनो रखला है। केसर उनका those बियाही के, those बियाही कहे के मतलब दूसरा बियाह करके लानन जनाना है के, घरनी है के। आ एक बेरा उलट के देख रहे रंथू। अब रंथू जब बाजार जात रहे तो एखन उलट के ऐसन पीछे मुड़ के देख रहे कि अपन जनाना केसर के। केसर खड़ा ओहे है, ओहे एक चकता जड़कला कर रौद कर मांझे। एक चकता का मतलब एगो धूप से चकावत है, से धूप कर बीच में मांझे खड़ा रहे के रहे, केसर रहे। केसर के रंथू कर जे those बिहाई जनाना, उकर मुंह में रौद है और रौद केकर मुंह में है, तो देखू, उकर मुंह में रौद है और रौद है कान कर जकमल तरपत में। कहते उकर मुंह में, केसर के मुंह में रौद पड़ है, कान में उसन मुंह में पड़वत है तो झकमकाते, कान में तरपत है और एकर मुंह यानी बाहों में देखो तरपत है। नजर नहीं उठ नहीं ठहरलक रंतु कर। अब का होलक, रंतु कर नजरे नहीं ठहरते। का नहीं ठहरते? रौद एक धप्पे सोझे सीधे रंतु कर आँखे में पड़ते। अब रंतु के आँखे में पड़ते तो रौद का लखे ईसन पड़ गलक रौद ओकर आँख में, तो का लखे ओके दिखी, तो देखे के नहीं पारलक अपन घर नहीं के। डहर चलते चलते एक बार की केसर कर याद उनके होए लागल। अब डहर चलत है, पेटिया जाते, यानी बाजार जाते आ चलते चलते ओके केकर याद आ गेलक, तो देखू के अंडरलाइन कर कैसन रखब। तो केसर कर याद हो गेलक, those ब्याही जनाना के याद हो गेलक। का तर थकबकाय गेलै, अब याद होलक तो थकबकाय गेलै। उनके बुझालक जैसे केसर बड़ा उदास रहे। उके एहसास होलक किसन की केसर बहुते मुदा बहुत उदास रहे, दुखी रहे। बुझालक जैसे वो अपने एक चकता जड़कला कर रौद तैर है, जेकर लेके केसर है। सूरज बटे उदास दे के और अनजान में केसर ते हैं उनकर मन मोहियाए उठलक। अब कहत है यहाँ कि उनके बुझात है कि एक चकता रौद जिसन जड़का है कि जोरदार से चौर पड़त है, वह लके केसर के सूरज केसर है वह लके और सूरज बटे उदास के देख के अनजाने से केसर के उके का होलक, केसर बटे ओकर ध्यान जा है और ओके बुझात है। कहे के माने उनकर मोह आय गेलक के रंथू के मोह आय गेलक केकर प्रति? अपन those ब्याही जे जनाना है केसर कर प्रति। बुझाला केसर कर जवान गतर काया जिनकी उनकरे चलते खसबत है, गलत है, सिरात है, ना गोटको छुआ ना पुता केसर के का मिललक। अभी कहत है इसन के बुझाते जो कर घरनी है तो जनाना जवाना है, गतर हाथ से बेसा है, खुशबत है, उकर जवान शरीर जे है गलत है और सिरात है। मुदा काल देखू कोनो गोटो छुआ नहीं रहे, गोटको कहे माने एको गो छुआ पुता नहीं रहे और केसर के का मिले। कहत है इसन हो गेलक मुदा उ केसर के का मिलक? कोनो तो नहीं मिलक। हमर सिकरो का होलक, एको गो छुआ पता ई दुइयो में नहीं भेलक। इसन सोच के उके मन कहू एक तरह से मोह आवत है अपन जनाना प्रति के रंथू के आवत है। बिहा करल बादे उनके था भेटाला केसर और उनकर कोनो बरंग निपटी। कहत बिहा तो हो गेलक मुदा उके था ऐसन बुझालक, विश्वास होलक कि केसर और उकर में कोनो पटी नहीं है। के समझालक? रंथू के। मुदा मन के समझाए देवे उनकर कोनो दोष नहीं रहे। अभी अपन मन के समझाते मुदा उकर को तो कोनो दोष ही नखे, का गलती कही रहे? कोनो गलती नहीं कही रहे। उनकर भाटू ने कही रहे का होविला यार। अब उनकर भाटू के केसर के जो भाटू रहे उनकर भाटू कही रहे, यानी उनकर भाटू कहले, जीजाजी कहले कि कही रहे इसन का होएला यार, कुछ नहीं होएला। रोर सेवा सुसार फरेक रहो मुदा एक मुठा कर पिलुआ जे रौर है सेके देखी। कहते रौर के सेवा ससुर नहीं करी, लेकिन रौर के जो पिलुआ छुआ है, एगो छोट छुआ है, सेके तो देखी नहीं, देखभाल करी नहीं। आ अपन माए ना रहो, अपन माए तो ना रहे, लेकिन का है, अरे दुनिया संसार में के सर्व सुख है, माए तो ना खे लेकिन दुनिया में के सबके सुख मिले? नहीं मिले। इसने कहा था ई दिन दुनिया के देखते है, ई दिन तो दुनिया के सबे देखा था। यह चीज कहते हियाँ के कर है के ई दुनिया में तो सबे देखत है, के कर है के कोई न खे दुनिया में। ऐसा कहते इतना धन संपत्ति ठाव ठेवना केकर भोग में जाए। कहते इतना जमा धन संपत्ति केकर लाली जाए, केकर ठेवना पर जाए, केकर जगह चल जाए, इसनो सोचत है। फिर समझाले अरे गोतिया तो गोतिया है के भाई। अब कहते गोतिया तो गोतिया है के यार, पर रिश्तेदार तो अपन जो है से है ही, गोतिया तो गोतिया है के सब दांव कर यार। कहते गोतिया तो गोतिया है के सब दांव कर मतलब ही है यार है, मतलब कुछ काम आवे ना। रोरे तो पुण्य आत्मा है मगर भोला उ एक ठो अबोध उके तो देखोया चाहे, बांस कर बांस के तो पोसे खाए। के अंडरलाइन करब पूरा लाइन के। अरे गोतिया तो गोतिया जे इन्वर्टेड कोमा में कहू बंद करल है, के रोर मने एकदम से अंडरलाइन करके रखो। इके उठाए के रोर मन जगह परीक्षा ले रख दी और पूछी कि ईसन नागपुरी कहानी कौन नागपुरी कहानी से लेल जाए है या केकर लिखल है, कौन किताब से लेवल जाए, कौन कहानी के केकर लिखवैया के, ऐसे बहुत खूबे सारे कहू तो खूब सवाल पूछल जा सकेला। तो कहते अरे गोतिया तो गोतिया है कि केकर के होए, कोई नहीं होए, रोरे तो पुण्य आत्मा है की मुदा लेकिन का है कि एगो जो पिलुआ छुआ है उके केकर देखभाल, वो तो बांस बढ़ाई नहीं, वंश बढ़ाई तो से रुके तो पोषक होई। इसने कहा थे इतना कहलों में बात ने बने तेर बुझालक तो कहले रौरे धर्म कर्म के डेरा थी। अब इतनों में समझाल बाद के नहीं बुझाते तो यार कहत है कि रौरे इतना समझाल बाद धर्म कर्म के डरा थी, डरे के रखे आय उठाए के तनी गोविंद और गकुल के देखू। अब गोविंद और गकुल भी है पात रह के, लेकिन एक जगह नाम आए है इनका। कहते उके देखू, उके के देखू तो कहते गोविंद और गोकुल के देखू। एक एक ठो साढ़नी घुटले हैं, कहते एक साढ़नी क्या है ऊपर घुटले हैं देखू। परे नाती नतुकर ये तक खेलत हैं, कहते परे बहुते नाती नाती पुत्र जी मने सब खेलत है। रंतु कहले हमें भरोसा नहीं बुझाए, कहते मुके अब भरोसा नहीं बुझाते उ का मानबे। अरे भरोस करले भरोस होई कि यार मर्द है तो मर्दांगनी चाहिए। के भी अंडरलाइन करके रखब, मने इसन सेंटेंस कहू तो इसन वाक्य के। अरे भरोस कर ले, भरोस होई यार, मर्द है तो मर्दानी चाहिए। के अंडरलाइन करब, पूछल जा सकल सवाल में। फिर कनखाय के ऐसा, कनखाय के जे देखे ना, कह कहते हियाँ कनखाय के कहले, कतना कतना दवाई बीरो है, जड़ी बूटी है, हर शिलाजीत और शिवा कर बूटी, मन के हारे हार, मन के जीते जीत। कहते कितना खियाए रहे जड़ी बूटी, शिलाजीत सबे खियाए रहे, मुदा कोनो होलक नहीं, तो मन के जिसन करब उसने होई। ई कहते, ई तो भाई नसीब नसीब कर बात है। कहते मन के जिसन जो है तो उसने होई। कहते ई तो अपन अपन तकदीर के बात है, अपन नसीब कर बात है। एक ठो ठाव में कोनो पाप है तो दोसर ठाव में नखे। कहते एक ठाव में तो पाप है तो दूसर जगह नखे। रोरे जमदगानी कहू या जमदगिन कर खिस्सा नी जानी। कहते जे जमदगिन है, जे जालत है, ओकर खिस्सा रोरे नी जानीला। कतना समझाला है अपन जनाना के, मुद्दा उ। कहते अपन जनाना के खूबे समझा रहे हैं, मुद्दा उ का होला, काम होवल में उनके ऐते दिक कर देना। तब जून यार उ परशुराम के उनकर मुड़ी काटे के ले कही देना। कहते कामस जैसन होए रहे तबे तो, मुद्दा का होला, परशुराम के का कहलक, मुड़ी के अपन काटे के ले कही दे रहे हैं। कहते उचित बतात है कहानी मन के। भाई तो यह गतर में कर्जा है तो लादी तो पोटा है। कहते है शरीर में का है, कर्जा है, लाई देलो तो का हो जाए? पोटा तो बन जाएगा। सब के लेके दुनिया में चले का है, सब के लेके चले के दुनिया में। तब जाए के उ केसर संगे बियाह करलक। समझाला कि के यार जे रहे के भाटू लागत रहे, मुदा ढेरे समझाला, तब ले जाए के कहाँ करल? बियाह करल। केकर से बियाह करलक? केसर से करलक। और मुद्दा यहाँ से है का है, उनकर बेटा भोला से बेरा बछर 6-7 ते रहे। कहत है कि जे बेरा रंथु सिंह कहू केसर से बियाह करलक, से बेरा रंथु सिंह कर बेटा कय बछर के रहे? तो उकर बेटा जे 6-7 बछर कर रहे, बछर माने 6-7 साल कर रहे। घोड़ी के ठहराते रंथु बाबू पियल छूटा के निकलाले और सलगाले और सोटे लागले। यानी छूटा जे हुक्का रहे, एक तरह से कहे तो पियत है, निकलाले और खींचे लागले। फिर आगे कर दुनिया में चल गेलै, फिर अपन पहले के जीवन में चल गेलै, जे बेरा बियाह के रह के सर कर से कर दुनिया में फिर चल गेलै। बियाह बाद जैसे उनके हियावे नहीं पूरे। कहते हिम्मते नहीं पूरत रहे बियाह करवा दू कर केकर जाई केसर जे, कोनो बातो कहे के नहीं पड़त रहे हिम्मत। कोनो बात कथा में केसर संगे उनकर मन सहारा नहीं देवे। कोनो बात करत रहे तो मन नहीं लागत रहे, हिम्मत नहीं जुटात रहे, सहारा नहीं देवे के लागत रहे। कहे के माने का तर जैसे छाती में धक धकी बढ़ जात रहे। कोनो कहे के जात रहे तो धक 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 करत है छाती, इसलिए कोनो नहीं कहत रहे। पसीना जाड़ा दिन में भी चुचुहा ढरे कान कपार में। कहते डर से धमधमाए जात रहे। कहत कहू तो कोनो धकधकी लाग जात रहे। से बड़ा जाड़ा दिन रहले, ठंडा के दिन रहे, फिर भी उके का हो जात रहे? पसीना चुए लागत रहे कान कपार से, कान में यानी और सिर मन से चुअत रहे। केसर पूछबो करे, जीव बेस नखे का? अब केसर पूछत रहे, जब देखत रही सन घबरा जाए, कान और कहू कपार से, मुँह से का होता, पसीना चुअत है, तो केसर जिकर जनाना है के से पूछबो करत रहे, और तबीयत खराब है का? बेस नखे जीव? लजे रंतु कोनो नहीं कहे। लाजे अब का कहे रंतु? रंतु कोनो नहीं कहे, खाली खोखते या खोके के तेर कहते का करले करते कही रहे। अने कहत रहे, लाजे सर में का कही, कोनो नहीं कहत रहे, मुद्दा का करत रहे? खोके के तेर के बहाना कर देत रहे। कहत रहे, का तेर छाती जगन बथत है? कहते का लाखे जे छाती जगह बथत है, दर्द हुआ थे। केसर फिर अपन मन के भड़कल के सुपट के सेवा सुसार में लाग जाए। केसर अब का करत रहे? अपन मन के का करलक फिर के, यानी मन के ऐसा बनाए दिलक, अपन काम में लाग जात, जुट जात रहे। रंथु के ऐसन लागे जैसे केसर निरंग पानी तैर है, जेके उ अपने सेवाएं तैर ढापले है। कहते रंथु कैसन बुझाते, केसर के जीवन एकदम निरंग पानी लखे हो जाए, जे सेवाल ऊपर से ढाइप देवेला पानी मन में देखब, उसने केसर के जिंदगी या जीवन भेजा है। के लागत ऐसन? तो रंथु बाबू को लागत है। कहूँ तो अगर सेवाएं के केओ टारी तो निरंग पानी के देखी। सेवाल जे रहेला ऊपरे से ओके हटाए दो तो का है? पानी दिखी। उसने कहते कि हियाँ मुदा अगर केसर के जीवन में कोई झाँक के देखी तो ओके बेराम उनकर जिंदगी दिखी। कहू केसर के देखी, कहियो केसर के कोनो हवा धुका नहीं लागलक, कोनो से कोनो चीज के कोनो प्रकार कुछो नहीं बुझालक। कि के कतना दवाई बीरो होलक, शिलाजीत और मकरध्वज मौत संगे सूरज उगे आगे, मगर कोनो फायदा नहीं होलक। कहते कते दवाई बीरो करवाए रहे, शिलाजीत और मकरध्वज मन के मौत यानी मधुरस मिलाए खियाए रहे। सूरज के आगे उगे के, मगर कोनो नहीं भेलक तो छुओ पुतो नहीं भेलक। जतना ओ साहस के समटाए खोजे, पानी के मछरी तैर उ फुवैक जाए और उनकर खोखी ऊपर धकी शुरू हो जाए। कहते अपन जतना साहस के समुटला, यानी जुटाए के कोशिश करला, मुदा मछरी तैर का होला, मछरी जे तैर फुए के है निकल जाए ना और वह लके ई भी उसने हो जाथे और ओकर खांसी शुरू हो जाएला। कहू तो यानी खोखी यानी खांसी हो जाला। केसर से कोनो गोठ बात होय, सेकर से डरे उ कखनो घर से बाहरे चल जाए। कहते केसर से कोनो कखनो बात हो जाए, मुदा से डर से उ घर से बाहरे चल जाते रहे। एक रात खोबे देरी महतो दूरा में गोठियाए घुरले। अब कहते एक रात का करले, खोबे देरी यानी बहुत देरी तक महतो कर घर से दूरा जगह दरवाजा के पास का करते, गोठियात रहे, बतियात रहे, ताले घर घूर रहे। सुते कोठरी में देख लें, केसर सुतल है, निर्भेद निचुत, छाती सांस कर चलते उबका मारत है। रंथू नचका लें और नचका लें और का जनी का मन में होलक, कनपट्टी कर केस मन के सहराले, देख ले चांद तैर चेहरा, तहाँ कोठी मछरी तैर आँख। अब का कहते, आले सुते के कोठरी में देखत है, केसर जैन सुत एकदम शांत ऐसन सुतल है और सांस चलत है, छाती उपका मारत, ऊपर नीचे ऐसन हुआ थे और इके बुझात है कि का करल जाए। तो देख नज़दीक गेलक और नज़दीके गेलक। अब देखत है एकर जनी का मन का लखे, कनपट्टी के केस रहे जो ओकर जनाना कर ओके हटालक और हटाल बाद देखत है कि चेहरा चांद ऐसन है, लेकिन मुदा कैसन आई दिखत है, पोठी मछली जैसन रहेला देखत उसने के दिखत है। केसर के नींद टूट गेलक। अब अचानक ऐसन देखत ओके आभास कोनो हो ही तो ओकर नींदे का भेलक, टूट गेलक। लुगा मन के सम्हराते समुटते कहलक, का देखत ही, कखन आली, बैठू बैठू। असमसाते नींदक मातम केसर कहलक, बैठू नहीं। अब का होते, केसर की नींद टूट गेलक। अब नींदवाते कहते लुगा मन के अपन कपड़ा मन के सम्हराते कहलक कि समुटते कहलक, का देखत ही रो रे, कखन आली, बैठू बैठू, कखन आए, बैठ जाओ। अब असमसाते, अब नींद के मारते जैसन नींदार बाद के कैसन आदमी मन कहे ना, उसने केसर भी कहते, मुदा बैठे के कहलक। रंतु के एखनो तक जे तनी मनी झुरझुरी आए रहे। अब अखनो तक झुरझुरी बुढ़ापा का असर दिखत रहे, आए जा रहे चेहरा मन में, शरीर मन में। चल गेलक और छाती धधकाए लागल। अब उमर होत रहे, अब जिसे रहलक छाती का धधकत है। कोनो तैर नहीं बैठब एखन तो सूत, कहते जोंक तैर उका के अपन डिसना में लंबा हो गेलक। अब कहते बहाना बनाते, कहते उके तो एक तरह से उके प्यार जाइग रहे, मुदा का करी। अब वो तो कहलक अच्छा ठीक है तो सूत, कही के चल गेलक और किसन जोंक जिसन सुते ना, उसने अपन बिस्तर में गेलक और सुत गेलक। अब बाजार रजिकात रहे। अब इतना सोचते जाते, ये कोट शिखर दिमाग में चलते, पहले जे रहे से के हुक्का पिए ले रहे, कहू अपन सोचते जाते, वह गोइठ बनी कर दिमाग में घूरत रहे। इसने सोचते सोचते वो बाजार पहुंच गेलक, कहू पेठिया पहुंच गेलक। पेठिया कर गुल रंथू कर कान में एकदम सीधे सुनाए लागलक। एकरे संगे अपन भावना जे नाग तैर मन कर पेटी से निकल के उनके डाबले आवत रहे, से के समेट के मन के पेटी में वो राख देला। कहते मन के भावना जे बाजार चलते जात रहे, मन में जे ओकर जनाना केसर के प्रति जे भावना उनके मन में उगते रहे, सोचत रहे ओकर बारे में, से के का कर ले, मन के शांत कर ले, ओके अपन स्थिर अपन मन में दबाई के रख ले। कहू पेठिया ढुके के जगन उठकल गज कर जैर में घोड़ी के खूट दिले और अपने धूर के झाड़े के लिए जूता के पटकते बाजार ढुकले। कहते बाजार जैसे ढुके के चाहते, घुसे के चाहते, वहाँ फुटकल या यहाँ तो फुटकल लिखे, फुटकल या फुटकल कर गछ है यानी पेड़ है, वह अपन घोड़ी के बांध देलक और जो धूरा यानी गर्दा धूल लागल रहे से जूता के पटकलक और झाड़लक और बाजार बटे घुसलक। घिनू हलवाई बटे देख के कहले, घिनू का रहे, हलवाई रहे, होटल कर रहे, ओके देखले कहलक, इकोहर ओरे मन अंडरलाइन करके रख सकीला, आज तो बड़ा अगुवाले बो। कहते आज तो बहुते जल्दी अगुवाई गेली रो रे। उ सलाम गंजू कहते लट्ठो छाने के झंझरा के लोहिया में ठक ठक करते हाँसे लागल। कहा के अंडरलाइन कर, कहते जोहार कहलक रो रे तो बहुते जल्दी आइ गेली तू। कहलक सलाम गंजू, नमस्ते कहलक और उ झंझरा के ठक ठकाते काले एगो छानत रहे लट्ठो, पूछे सकेला कि हिनू हलवाई बाजार में का छानत रहे, तो लट्ठो छानत रहे। पेठिया करलै नोन तेल हरदी संगे संग मूंगा कर रत रत लाल रंग कर माला केसर ले, ढेर दिन आगे कही रहे हम कीन दे। अब कहते पेठिया जा रहे बाजार गेले, नून तेल यानी कहे नमक तेल हल्दी सब खरीद लिया। ओकर। मुदा ओकर बादे मूंगा कर लाल रंग कर माला किन रहे। काले ढेर दिन, यानी बहुत पहले दिन पहले अपन जनाना केसर के कही रहे, तो के इसने मैं किन दमू। केसर कतना रिझे खदखदाल हाइस रहे। अब मुदे बहुते खुश हो जा रहे केसर और का कहलक, हंसे लाग रहे जब अइसन सुन रहे। मन में केसर के मंजूर ते घेचा और लाल मूंगा कर लरक लरक लर माला घिंदैर गेला। अब मन में वो सोचे लागलक, मन में केकर मन? रंथू कर मन में। केसर कर घेचा बेंजोर लखे रहे। हुआ कहत ऐसन लाल रंग का मूंगा जब पहनी तो माला कैसन लागी, ऐसन एकर दिमाग में, यानी अपन कल्पना करे लाग रहे। कहू ले पान और के कहते कल्पना करे लाग रहे। ले पान और केवरा मिसाल जर्दा। कहते पान के लेले, ओकर केवरा मसाला जर्दा मिला लेले आ खाए गेलै। सूरज लुपलुपाए लागलक। सूरज लुपलुपाए लागलक, यानी साँझ भए गेलक। बाजार उड़ेक लागलक। पेठियार मन चिमटी कर धारि तैर अपन अपन गांव डहर में सोझियाले। अब बाजार का होलक? समाप्त हो गेलक, कहू खत्म हो गेलक। काले सूरज डूब जाए है। अब बजरुआ मन चिमटी लकेने धीरे धीरे अपन अपन सब गांव, अपन घर घर जात हैं, अपन गांव घर जात हैं। कहू रंथुआ बाबू बालूशाही और पियाम के घिनु हिया से लेके पेछुआरी कोना में बांधले और घोड़ी के सोटियाते चल रहे। अब रंथु बाबू का कर रहे? घिनु जगह गेले और घिनु जगह बालूशाही ले लें आ पियाज को पियाव का है ना सेके ले लें आ पेछुआरी देने बांध ले लें में सोटा, एक सोटा मार ले घोड़ा के, अपन चल रहे। घोड़ा नहीं रहे, घोड़ी रहो, घोड़ी रहे, ध्यान रखो। साँझ कर जाड़ में कनकनी कर डरे फेटा के गुलबुंद गुलबंद तैर बांध के लेलें आ कान और के चुहुआ के ढापलें। कहते ठंडा के जाड़ा कर दिन रहे पूरा। देखो, फेटा में किसन बांध के चहुआ कान में लपेट के बांधे ना, उसने बांध दिलक आ सीधे ढाइप देला। कहू तो फिर अपन दिन दुनिया में उनकर मन झपैटालक। फिर दिन दुनिया में पहले जे अपन जनाना संग सीधन बियाह करके वैसन जीवन जात रहे, से के सोचे लागल। फिर के सोचे लागल? रंतु बाबू सोचे लागल। वो अपने भोला और केसर। कहते के केसर? वो अपन विषय, अपन बेटा जो भोला रहे और केसर जो ओकर जनाना रहे, those ब्याही करके आए रहे। भोला भी चिंता एकर कारण रहे। भोला भी एकर चिंता के कारण, दुख के कारण रहे, सोचे कर कारण है। काले कि छोटे बेरा खूबे जिदात रहे तो हसन खा कही रहे। अभी को अंडरलाइन करके रह। छोट बेरा भोला रहे, बहुत जिदात रहे तो हसन खा कही रहे, एगो गंजू तनी हफिंग के खियाए देव तो नी जिदाई। हफिंग इनके कहते कि खियाए देव तो नी जिदाई, नी जिदियाई। कहने में कोनो तो अंग्रेजी में कहो रिजिट नहीं होई। हफिंग तो खिए ने खियाल खियाए लागल, मुदा बाढ़ल पाछे तीथ चीथ बेढ़ाल ओकर मगजे लड़ाई जाए। कहते खियाए तो दिले छोगो बेरा, जब बड़ बार बार गेलक तो ओकर मगज दिमाग काम नहीं करे लागल, एकदम लहस गेलक। कहू बुद्धि हेराल बाया बेड़ाल हो गेलक, दिमागे बेड़ा गेलक तो का होई? बात के लोहर में मन ढकाल ढेग ढेग डहर सिराए लागलक। अब कहते बात कर बातें चलते डेग डेग करते डहर मने सिराते जाते। कोनो आइजे एकला नहीं, एकला डहर जहाँ तहाँ सुतल राती रंथू बाबू यह सब बात में भेदाए जाए। अब जहाँ तहाँ रहे, सुत रहे, देखत है जिसन चलत है, तो रंथू अपन पहले बात में का करत रहे? उकरे में विचार में खोई जात रहे। कहू अंसाव लागे, मने मन खिसाबो ने खिसाए भी, मुदा ओहे कर ओहे। कहते मन अंसात रहे, मुदा खिसाइए जात रहे। मन करबै तो का करबै? कोनो नहीं करे पारत रहे। चाक तेर बात किंद्रे मन में। चाक तेर जिसे चाक कैसे न चक चक्कू देखू, चाक रहेला जेकर में कुम्हार मने बनाए ना, घड़ा मने सब बनाए ना, तिसन घूमत है। उसने दिमाग का करत है? घूमत है, मन किंद्रत है। उनके बुझाए अपने भोला केसर, एक ठो केसर, केसर अपने और भोला अपने और भोला और केसर, ये छोड़ के मन कनो नहीं जाए। उनकर जीव खोबैर उठे। कहते उनकर मन कहीं नहीं जाए। वो केसर के विषय सोचे, अपन बेटा भोला के विषय सोचे, अपने विषय सोचे, बेटा भोला के विषय सोचे और कहे केसर कर के छोड़ के केकरो दने ओकर मन नहीं भागत रहे, नहीं भेटात रहे, कोई नहीं उठत नहीं रहे। डहर सिराय गेलक। डहर कहे के माने रास्ता खत्म हो गेलक, घरो पहुंचत है। गांव दिया कर इंजोत बूढ़ा आँखे में मधिम मधिम दिसे लागलक। गोबर गढ़ा मन में कौर कर घुंगिया जने तने पसरला है। अब का होल? डहर सिराला, गांव घुस गेलक। अब बूढ़ा आँख रहे तो गांव मन में दिया डिबरी, दिया मन जलत, ढिबरी जे के कहे, दिया मन जलत है, जोत ऊपर से दिखत है, मधिम मधिम देखत है। गोबर गढ़ा में जे माइंद कहल जाएला, वहाँ गोबर मन रखल जाएला जानवर का, वहाँ धुआं उठत है, चारों दिन पसरत है, इन्हें फैलत है। घर ढुकते रंतु के याद होलक ढुके दूरा कर एक चकता रौद जेकर माज केसरी खड़ा रहे। जिसे घर घुसत है, ओके याद के आलक एक चकता रौद आला कर, वह एक चकता रौद में जिंदगी कर। मतलब के समझाए के लिए ये कहते हुए मांझे के खड़ा रहे। तो एकर घरनी के खड़ा रहे, दूज बिहा कर के लाइन रहे से कैसे खड़ा रहे। यह याद होला कि तरपत कर झकमक के ऊ देखे के नहीं पाए रहे। यह रौद में जो ओकर झकमक यानी चेहरा के सुंदरता को देखे के नहीं पाए रहे, जे झिलमिलात रहे। बुझालक ऊ अपने जड़ कलाकार यानी जड़ कलाकार एक चकता रौद हकई नहीं। उनके बुझाला केसर कर पीठ कर घाव तैर है। कहते के बुझाला चका रौद लखे नहीं है, मुद्दा ओके बुझाला केसर के पीठ में जिस तरह घाव जाए रहे, उसी वह लखे आहे। ई घाव जब जब तक ऊ हैं कहियो नहीं छूटी। कहते जब तक मैं जिंदा हूँ, तब तक इकर घाव, इनके दर्द, कहे के मन इनकर जनाना केसर के दर्द है, काहे कि वो जवान है, मुदा शादी तो हो जाए है बूढ़ा से, लेकिन जवान है, तो दर्द उके कहियो नहीं सिराई जब तक मैं जिंदा रहूँ। इसन सोचत है। क्या सोचत है? तो रंथू सोचत है। केसर का जिंदगी अकारत जात है। कहत है केसर के जीवन बेकारे चल जात है का ऐसा गलत है, बोहात है, बहुत दुखत है, इका बहुत दुख लागत है। घोड़ी के गोहार में बांध के भीतरे ढुकलक। घोड़ी के बांध देलक गोहार, जे गाय मन के रखल जाला कहू कि या घोड़ा मन के रखल जाला, हुए घोड़ी के गेलक, खूट देलक, बांध देलक। केसर कहत है कानते, अब अपन जे कांदत है छुआ, हमर वहे पेट कर घाव ना देखे कर ना देखाए कर। कहते कानते घुसत है, मन में ऐसा रही कि हमर ना घाव ऐसा है, ना देखे के बनत है, ना देखाए के बनत है। कहे तो का रहे, वाह रे जिंदगी, ओह रे जिंदगी, ऐसन ओह रे जीवन। कलैप उठलक केसर। कहते वाह रे जीवन, कैसन है मोर कि केसर के जीवन तड़प उठे। एक तो अपने हम कल्पत ही ईसन पुरुष पाए के। कहते एक तो हम इसने कानपत कांदत, ईसन पुरुष, ईसन पुरुष पाए के हम इसने दुख में है, तहाँ ही छोड़ा। तो कहते ईसन तो मैं कांदा तो और इसने ही छोड़ा है, भला झूला के फाड़ दे है, के का कहा। झूला यानी कपड़ा जो पहिने के फाड़ दे है, के का कहूँ, इसने कहत है। फपई उठलक केसर। कहते फपई के कांद उठे केसर। रंथू ठड़ुआए गेल। देखना भोला तनी दूर में थम ओलता होय के नोहे से थम कर माटी के नोकटत है और मूड़ी के हेठे कर ले है। अब देखत है अपन बेटा भोला के, तनी दूर में दीवार में कहूँ तो का करलक, थम में यानी पाया के कहूँ, वह चल जाए है और नोक खून से ओके नोकटत है ऐसन ऐसन करके और मूड़ी के नीचे कर दे है, हेठे या नीचे कर दे। एक ठो असहाय निसहाय लेलें और चौकी में बैठ ले। कहते एक बार एकदम सांस के लगलें और एकदम जोश खींचलें और सांस लेके सीधे बैठ गए। कहाँ? चौकी में बैठलें। बुझालक अपने पेट कर घाव हो जाए। कहते ऐसन है कि मोरे पेट कर ही दर्द हके। दोसर दिन नझो किरण फूटते गांव में गुल होलक। दूसर दिन सूरज फूटते नहीं, सूरज उगते रहे, उग रहे और उसने पूरा गांव में हला भे गलक। रंथू सिंह इंदिरा में डेगते रहे। रंथू सिंह जे रहे, इंदिरा में डेग के अपन जान दे देने बेचारा। कागज कर गोटे टुकड़ा में कैथी में लिख रहे। वो कागज से कनी कैथी पता, कैथी भाषा चलत रहे, कैथी में लिखत रहे लिपि में। हमर सब जायदाद केसर कर है तले सही और बाकलम खास। कहते कि मोर जे धन संपत्ति है, सब केसर के है, बाकी बात जे वैसे दूसर माने जे हमारा अपन से सेवन कर होई। तो स्नेह नागपुरी कहानी में एक जनाना कर कहू दुख कर बात, जे अपन जनाना है ओकर एक चक्कर रौद से है। चूंकि जनाना जवाना है, इकर शादी कर है और जो बूढ़ा है ओकर उम्र सिराए जाते, तो ओकर अपन जवानी के शरीर का सारा बंदोबस्त यहाँ एक चक्कर रौद से तुलना करके एक तरह से प्रफुल्ल कुमार रे कहानी के लीक है। स्नेह कहानी मन में आई हमरे जे चर्चा कर ली, ओकरे में आई हमरे इकरो से सवाल मन के देखा। तो चलू, इकर सवाल बन के हमरे का देखा थी, एक चकता रौद कहानी कर जे सवाल रोन मन से परीक्षा में पूछल जा सकेला। तो साथी मन, इसनो सवाल मन के रोरे मैंने बहुत मूद रूप से ध्यान से देखब और समझे कोशिश करब। मुदा मुझे पूरा विश्वास है, इस सवाल मन जे रोर मन ले पहुंचाए कर प्रयास करल जाए, रोर मन के जरूर एकदम निक लागी, कहे के माने पसंद लागी। चलू देखू सवाल मन के। एक चकता रौद लिखल के कर है? प्रफुल्ल कुमार राय कर है। एक चकता रौद शीर्षक कहानी, पहिल सवाल है, ध्यान से सुनो। एक चकता रौद शीर्षक कहानी का लिखवैया कौन नागपुरी विद्वान है? कहे सवाल यहाँ पूछ रहा है कि एक चकता रौद शीर्षक कहानी जो है को लिखने वाला कौन नागपुरी का विद्वान है? तो उत्तर का है प्रफुल्ल कुमार राय। इनके लिखवैया कौन है या लिखने वाले कौन है? प्रफुल्ल कुमार राय। जे रौरे मन देखब, नागपुरी आधुनिक कहानी लिखे कर प्रचलन करे वाला प्रफुल्ल कुमार राय रहे, कविता का लिखवैया मन रहे। एक चक दूसरा सवाल देखो, एक चकता रौद शीर्षक कहानी कर मूद पात्र कर का नाम है के? एक चकता रौद कहानी है, उसका मुद यानी प्रमुख पात्र का क्या नाम है? रंथू सिंह। का नाम है? रंथू सिंह। तीसरा सवाल देखो, एक चकता रौद शीर्षक कहानी में रंथू सिंह घर से कहाँ जाए के लिए निकल रहा है? सवाल यहाँ पूछा जा रहा है कि एक चकता रौद कहानी में रंथू सिंह अपने घर से निकल के कहाँ जाने के लिए निकले हैं? तो पेठिया जाए के लिए। कहाँ? पेठिया जाए के लिए। उत्तर का है पेठिया। पेठिया माने का? बाजार। चौथा सवाल प्रबंध से पूछल जा सकेला कि पेठिया शब्द कर समानार्थक शब्द का होई? तो पेठिया शब्द का समानार्थक शब्द बाजार होई। का होई? बाजार, जेके अंग्रेजी में मार्केट कह सके, बहुत जगह तो हाट भी कहे ना। पांचवा सवाल देखो, एक चकता रौद शीर्षक कहानी में रंथू सिंह लाली कौन जानवर रहे? अब कहते एक चकता रौद कहानी जो है के पास, रंथू सिंह के पास कौन सा जानवर है? तो घोड़ी रहे, घोड़ा रही है, ध्यान रखिएगा। कहा के घोड़ी रहे, उत्तर है घोड़ी। छठा सवाल देखो, रंथू सिंह के पेठिया जाइक डहर में केकर धांगर सलाम गोंजू कहते पार होए रहे? अभी सवाल यह कहत है कि रथू सिंह पेठिया यानी बाजार जाने के समय रास्ते में किसके धांगर ने यानी नौकर ने सलाम गोंजू बोलकर पार हुआ था? तो मनसा सुखू कर। मनसा सुखू, उत्तर का है मनसा सुखू कर, जो धांगर ये नौकर रहे से ऐसा कह रहे हैं। सातवां सवाल देखूं, पेठिया जाए बेरा जनाना मन का बोले गोठियाते डहर चलत रहे? यानी बाजार जाने के समय औरत लोग, महिला लोग बोहते यानी सिर में बोह कर, क्या बोह कर चल रही थी? तो ओड़िया और नचुआ मन, नाचू बोल रहेला, ओड़िया सन करके ओकरे वो भी बोले रहेला, तरह से कहूँ सन के मुँह खुला रहेला वह, तो ओड़िया और नचुआ मन में। आठवां सवाल देखो, रंथू सिंह 10-12 बछर पहले अपन गोटेक दांत में का चढ़वाए रहे? सवाल पूछ सकेला, पूछा रहा कि रंथू सिंह 10-12 साल पहले अपने एक दांत में क्या चढ़वाया था? सोन पतेल, सोना का पानी, सोना पानी जो होता है ना, अपना दांत में चढ़वाया था। उत्तर होगा सोन पतेल। नौ सवाल, रंथू सिंह का सोनपतर केकर सिंगार पेटी में राखल रहे? अब ये सवाल पूछा रहा है, रंथू सिंह का जो दांत में सोना चढ़वाया था, वो किसके सिंगार पेटी में रखा हुआ है? क्योंकि तो टूट गया था। तो केसर का। किसका? केसर का। उत्तर में केसर। 10वां सवाल, एक चकता रौद शीर्षक कहानी में केसर केकर घरनी हेके या कन्या हेके? रंथू सिंह कर। जो रंथू सिंह जे रहे के दूसरा बार बियाह कर रहे से ले those बियाही कहल जाए। 11 सवाल देखो, रंथू सिंह के पेठिया जाए डहर में चलते चलते केकर याद आए रहे? अब रंथू सिंह बाजार जा रहे थे, उसमें उसको चलते रास्ते में चलते चलते किनकी याद आ रही थी? तो केसर कर। किनकी याद आ रही थी? केसर कर, यानी जनाना है, उनकी पत्नी है। 12 सवाल, रंथू सिंह कर अपन those ब्याही केसर से कई गो छुआ पुता मन रहे? छुआ पुता मन रहे, यानी कि रंथू सिंह और जो those ब्याही जो केसर है, उनके साथ उनका कितना तो बाल बच्चा था? तो गोटको नहीं रहे, एक भी बाल बच्चा नहीं था। उत्तर क्या होगा? गोटको नहीं रहे, को बाल बच्चा नहीं रहे। 13 सवाल, रंथू सिंह कर पहले पहिल जनाना, रंथू सिंह कर पहिल जनाना से जन्म छुआ का नाम रहे? रंथू सिंह का पहले पत्नी से जन्म हो बच्चा का क्या नाम था? तो भोला। क्या नाम है? भोला। 14 सवाल, अरे गोतिया तो गोतिया है का भाई, सब दांव कर यार, रौरे तो पुण्य आत्मा है, मगर भोला उ एक ठो अबोध, उके तो देखोइया चाही, बंस कर बांस के तो पोसे खाए। ईसन संवाद कौन नागपुरी कहानी से लेवल जाए? उत्तर का होई एक चकता रौद। अब एक चकता रौद के का लिखल है, इसे हमने चर्चा कर ली, प्रफुल्ल कुमार राय का। 15 सवाल देखो, अरे भरोस कर ले भरोस होई कि यार, मर्द है तो मर्दांगनी चाहिए, कौन नागपुरी कहानी से लेवल जाए? के रोल मन के अंडरलाइन करवाए रही ती भी एक चकता रौद कहानी से लेवल जाए, नागपुरी कहानी से लेवल जाए, जैसे शिष्ट साहित्य है। 16 सवाल देखो नंबर, एक चकता रौद शीर्षक कहानी में रंथू सिंह कर दोबारा बिहा बेरा उकर बेटा भोला कै बछर कर रहे? एक लाइन में सवाल समझिए कि जिस समय रंतु का दूसरी बार विवाह हुआ, उसमें उसका पुत्र यानी उसका बेटा भोला कितने उम्र का था? तो 6 से 7 बछर, यानी 6 से 7 साल के और में यानी बीच में रहा। 17वां सवाल देखिए, रंतु सिंह एक रात केकर दूरा में खोबे देरी गोठिया के घर घूर रहे। रंथू सिंह एक दिन इनके घर के दरवाजे पर बैठ के बहुत देर रात तक बातें चित किए, उसके बाद वापस लौटे थे। तो महतो कर दूरा, यानी महतो के दरवाजा पास, घर के पास। देखो 18 सवाल, रंथू सिंह पेठिया पहुंच के अपन घोड़ी के कौन गछ में कूट रहा है? सवाल पूछ रहा है। बाजार जब रंथू सिंह पहुंच गए, तो पहुंचने के बाद बाजार से पहले जो पेड़ है, किस पेड़ में वो अपने, कहिए, समझने के लिए बतला रहा हूँ, किस पेड़ में अपना घोड़ी को वो खूंटा था, यानी बांधा था? तो उत्तर क्या होगा? फुटकल या पुटकल गछ में। फुटकल चाहे पुटकल गछ में, यानी पेड़ में। यही उत्तर है। 19 सवाल, रंथू सिंह पेठिया में अपन जनाना केसर ले का किन दे रहे? अब बहुत दिन पहले सपना किया था ना भाई, बोला था ना खरीद देंगे। तो रंथू सिंह अपने जनाना यानी केसर के लिए क्या खरीद दिया? तो लाल रंग का माला खरीदा था। वो कैसा माला था? मूंगा कर रत रत लाल रंग कर माला। उत्तर यही होगा। अगला सवाल देखिए, 20 नंबर, रंथू सिंह पेठिया से का मिठाई किन रहे? अब सवाल है, पूछ रहा है, रंथू सिंह बाजार से कैसा मिठाई खरीदा था? तो बालूशाही और पियाव, बालूशाही और पियाव। अगला सवाल देखा थी जे रोल इस बोर्ड में छोट बोर्ड है नी अलग, हमरे मनी के अलग से चर्चा करत थी। पूछल जा सकेला, एक चकता रौद शीर्षक कहानी में रंथू सिंह पेठिया में केकर हिया से बालूशाही और पियाव कीन रहे? एक बार और दोहराए देती सवाल के। एक चकता रौद शीर्षक कहानी में रंथू सिंह पेठिया चाहे बाजार में केकर हिया से बालूशाही और पियाव कीन रहे? तो उत्तर क्या होगा? घीनू हलवाई। नाम क्या है? ध्यान रखिएगा, घीनू हलवाई से कीन रहे। का कीन रहे? बालूशाही और पियाव कीन रहे। अगला सवाल, एक चकता रौद शीर्षक कहानी में रंथू सिंह छुआ बेरा, यानी रंथू सिंह कर छुआ अपन बिहा बेरा छोट बेटा कर के कहल जाए तो का खियाए रहे? तो हफिंग खियाए रहे। का खियाए रहे? हफिंग। ध्यान रखो। अगला सवाल, एक चकता रौद शीर्षक कहानी में रंथू सिंह कहाँ डैक के अपन जान दे दिले? जे बेरा बिहान सूरज किरण फूट रहे, से बेरा पूरा गांव में हल्ला हुए रहे कि रंथू सिंह इंदिरा में डेग दिलक। तो कहाँ होला? इंदिरा में। इंदिरा माने का होला? कुआं। गाँव देहात नागपुरी में इंदिरा कहल जाला। ऐसे हम हिंदी में कहो तो कुआं कहल जाते, अंग्रेजी में वेल। तो कुआं में डेग के अपन जान दे दिले। ओकर बाद कहलक, मोर जितने धन संपत्ति है, सब केकर नाम है? तो केसर के नाम है। केसर कौन? जे those बियाही रहे, दूसरा बार बियाह कर के लाइन रहे। के लाइन रहे? तो रंथू बाबू लाइन रहे। तो सोचू, इस सब मजेदार कहानी के प्रफुल्ल कुमार राय रोरमन जगह बाजार के माध्यम से जाय कर बेरा जे एक उम्रदराज व्यक्ति जे कम उम्र कर महिला से बियाह कर रहे और ओकर जीवन कर एक चकता इन थोड़े सा जीवन के रोशनी लाने कर आधार दे के कहानी कर बहुत सुंदर ढंग से रोर मन के तक पहुंचाए के लिए बात के कहानी से पहुंचाना है। तो इसन कहानी माने रौर मन के कैसन लागलक साथी मन? रौरे माने कहानी के या ई वीडियो के बार बार देखब आ देखल बाद इके दूसर दूसर मन से शेयरो करब, ताकि इसन मुद चीज दूसरा दूसर दूसर मन जगह पहुंचत रहे। मुदा देखू, लाइक भी जरूर करब और शेयर करे तो ना भूलब। शेयर करे तो करबे करब, मुदा सब्सक्राइबो करे ना भूलब। तो और मने सब्सक्राइब इसन वीडियो के जरूर करू और मस्त रहू। झारखंड जोहार।